मैं नीलिमा साहू आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा छत्तीसगढ़ी ब्लॉग म आप मन के स्वागत करत हौं, जोहार करत हौं। त कइसे हो संगवारी हो आप मन ह? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहू, स्वस्थ अउ मस्त होहू। हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। संगवारी हो, ए मोर पहला ब्लॉग वीडियो हरे, तो आशा करत हौं कि मोर ब्लॉग वीडियो आप मन ला पसंद आही। संगवारी हो, मैं अपन पहला ब्लॉग वीडियो अपन कमरा से शुरुआत करत हौं, जहां हमन ह रथन। अभी मैं अपन कमरा के आगू अपन दुआरी म खड़े हौं। संगवारी हो, हमर दुआरी एदे पेड़ पौधा से लगे हुए हे, मस्त हरियर हरियर दिखत हवय। अउ अभी पानी गिरिस हवय, तो पूरा पानी मन ह एदे हवय। तो देखो संगवारी हो, मोर दुआरी ह कइसे लगत हे। पानी गिरिस हे, ओकर नाम से यहाँ के मौसम नजारा बहुत सुंदर लागत हवय। एदे मस्त हरियर हरियर लगत हवय, सबो कोती मस्त सुंदर, मस्त हरियर हरियर दिखत हवय। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला अपन कमरा की ओर ले जात हौं। अउ मोर कमरा के आगू ह एदे कुछ इस तरह से दिखथे संगवारी हो, जो लाल रंग के पर्दा हवय, कूलर हवय, वही मोर ह कमरा हरे। तो चलो मैं आप मन ला मैं अपन कमरा म ले जात हौं, दिखात हौं कि मोर कमरा ह कइसे हवय। तो संगवारी हो, ए हरे मोर कमरा। मोर कमरा म सबसे पहली मैं आप मन ला मोर पूजा स्थान ला दिखात हौं, जहाँ मोर माता रानी ह विराजमान हवय। तो चलो संगी हो, ए हरे मोर पूजा स्थान संगवारी हो, जहाँ मोर माता रानी विराजमान हे। मैं ह नवरात्रि के उपवास रखथों संगवारी हो, तेकर सेती मैं ह माता रानी ला स्थापना करे रहे हौं। मोला नवरात्रि के उपवास बहुत अच्छा लगथे संगवारी हो। नवरात्रि के जो 9 दिन हे ना, बहुत अच्छा लगथे मोला। वैसे तो सब त्योहार अच्छा लगथे, लेकिन नवरात्रि के 9 दिन ज्यादा अच्छा लगथे। संगवारी हो, हमर एके ठन कमरा हे, जहाँ किचन, बेडरूम सब साथ म हवे। तो मैं अपन कमरा के दूसरा कोना म आप मन ला लेके चलत हौं, जहाँ मैं खाना बनात हौं। मोर किचन के सब सामान मन रखाए हवे। संगवारी हो, तो ए हरे मोर किचन, जहाँ मैं खाना बनात हौं। ए लोहा के पाइप दिखत होही आप मन ला, जेला मोर पति देव ह वेल्डिंग करके बनाए हवे। एमा एदे ऊपर में एदे गैस चूल्हा, इंडक्शन सब रखाए हवे, बर्तन जाली वगैरह सब रखाए हवे। संगवारी हो, ये दो खंड वाला हरे, नीचे में एदे सब सामान मन रखाए हे राशन के। ए आप मन ला दिखावत हौं। अउ ए हरे एदे एक कोना मा किचन। संगवारी हो, जब हमर यहाँ फ्रिज नइ रिहिस हवय, त चूहा मन ह बहुत ज्यादा सब्जी के नुकसान करे, खाए कम, फेंके ज्यादा। तो ओकर नाम से हमन ला एदे फ्रिज खरीदना पड़िस संगवारी हो। तो चूहा के जो नुकसान से हमन ला थोड़ा राहत मिलिस हे, अब थोड़ा सब्जी वब्जी के नुकसान से थोड़ा बचत होइस हे। संगवारी हो, ए हरे पलंग एदे। संगवारी हो, ए हरे हमर पलंग एदे। देखो, आप मन ला दिखावत हौं। संगवारी हो, जो हमर कमरा हरे, वो कच्चा हरे संगवारी हो, पक्का वाले नो हरे, मतलब टीना वाले हरे, छत वाला नो हरे संगवारी हो। तो मैं आप मन ला दिखावत हौं कि मोर कमरा के जो ऊपर में लगे हवे टीना, ओला दिखलावत हौं आप मन ला। संगवारी हो, जब बरसात दिन आथे तो ए वाला जो दीवाल हे, पूरा सीलन से गीला हो जाथे पूरा। तो हमर रूम बहुत बेकार दिखत रहिस हे, ओकर नाम से हमन ए वाले वॉलपेपर लगा हन, झिल्ली वाले ला, तो थोड़ा रूम थोड़ा अच्छा लगथे, सुंदर दिखथे, दिखे म भी थोड़ा एदे ठीक लगत हवे। संगवारी हो, हमर रूम म एदे एक ठो वो खिड़की हवे, जेमा कूलर लगे हवे। एदे संगवारी हो, जब हमर घर म कोनो मेहमान आथे ना, त हमन इही कर बैठ के एदे बातचीत करथन, जहाँ कुर्सी टेबल मन रखाए हवे एदे। संगवारी हो, मोर कमरा म तो दिखाए बर बस अतकीच कन सामान हवे, ज्यादा कुछ सामान नहीं है संगवारी हो। तो मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। मोर वीडियो ला लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलहू संगवारी हो, मया दुलार बनाए रखहू। संगवारी हो, मैं आप मन से एक रिक्वेस्ट करत हूँ कि मोर वीडियो म कुछ गलती हो गई होही बोले वोले म, त मोला क्षमा कर दू। धन्यवाद संगवारी हो।